ज्वजलपा, सकल न्यंपिन्त 198क्वःगु नेवाः म्युजिकय् लसकुस दु। छिकपिं सकसियां म्हंफु जुइ धइगु मनंतुनाः सदां थें नेपाल भाषाय् थीथी म्ये न्यंकेत थ्व शान्तराज शाक्य वयेधुन। थौं नेपाल संवत् 1145 सिलागाःकः नवमी खः, अथे धइगु 2081 साल फागुन महिनाया 10 गते सञ्चरबार। न्यंमि पासापिं, फेब्रुअरी 21 तारिखय् अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस लाः। सन् 1952 सालय् बंगलादेशय् च्वंपिं चाहिँ नि बंगालीतय्सं मातृभाषा अय् धइगु चाहिँ नि बंगाली भाषा नं ल्हाये दयेमाः धकाः माग याःपिं विद्यार्थीत हत्या याःगु लुमन्ति थ्व दिवस मानय् याःगु खः। उबलय् थौंकन्हय् बंगलादेश नं पूर्वया पाकिस्तान खः। थौंकन्हय् पाकिस्तान, थौंकन्हय्या बंगलादेशया सरकारी भाषा नं उर्दू भाषा जुइ धकाः धाःबलय् थौंकन्हय्या बंगलादेशया बंगालीतय्सं थःपिनिगु बंगाली भाषा नं सरकारी भाषाया कामकाजी भाषा जुइमाः धकाः आन्दोलन यात। थ्व आन्दोलनय् तःमछि विद्यार्थीत सीगु खः। लिपा पूर्वया पाकिस्तान बंगलादेश नाप स्वतन्त्र जुइ धुंकाः इमिसं फेब्रुअरी 21 तारिखया न्हियात राष्ट्रिय मातृभाषा दिवस कथं हन। थ्व प्रयासयात सन् 1979 नोभेम्बर 17 तारिखय् युनेस्कों नं मान्यता यानाः थ्व दिनयात अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस कथं घोषणा यात। लिपा सन् 2000 निसें संयुक्त राष्ट्र संघ नाप थ्व मातृभाषा दिवसया रूपय् आह्वान याये धुंकाः विश्वभर थ्व दिवस हनीगु ज्या जुल। बंगलादेशय् धाःसा फेब्रुअरी 21 तारिख खुन्हु मातृभाषा दिवस धकाः सरकारी अफिसय् बिदा बियातःगु दु। अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया लसताय् सकसित भिन्तुना देछायाच्वना। थःपिनिगु मांभाषा फतले फक्व कार्यमूलक याये फयेमा धकाः भिन्तुना देछाया। मातृभाषायात हनाबना तयाः थःगु भाषाया माया मतिना यानाः च्वयातःगु छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। गुलि त बांलाः नेपाल भाषा, सरल अति ल्हाये अःपु, छगू शब्दय् आपालं अर्थ मेगु भाषाय् खने मदु। मधुर अति ललितपूर्ण थ्व भाषाया साहित्य रत्न, विचार झीसं यायेमाल थ्व भाषाया अति ननानं। पूर्णमान बिन्ति यानाः दैव भाषा ल्हाये नु पासा। थ्व म्ये च्वयाः अले लय् तयातःम्ह थःम्हं हे हालातःम्ह अले उबलय् लग्नय् च्वंम्ह पूर्णमान शाक्य खः। वय्कः उबलय् भारतय् च्वनाच्वंगु इलय् नेपालं अन म्ये रेकर्ड यायेत वइपिं नेपालीतय्त स्यनेकने याइम्ह खः। अथे जुयाः वय्कलं थःम्हं हे थःगु भाषाया गुणगान यानाः म्ये च्वयाः थःगु हे सलय् विक्रम सम्वत् 1979 सालय् भद्रकाली नेपाली रेकर्डपाखें म्ये चाःपिकयातःगु दु। थ्व उगु इलय् कलकत्ताय् डिस्क रेकर्ड याना हइगु खः। उबलय् ध्यबा दुपिं नेवाःतय्सं थ्व रेकर्ड न्यानाः थःपिनिगु छेँय् हाय्केगु याः। वय्कः पूर्णमान शाक्यया काय् भाजु पुण्यबहादुर शाक्य थौंकन्हय् कालिम्पोङय् च्वनादीगु दु। नेपाल भाषाया बाखं च्वमि लंगःयाम्ह मोतीलक्ष्मी शाक्यं वय्कःयात ज्वनदाइ नामं मस्यू। नापं पूर्णमान शाक्यया छय् भाजु सञ्जय शाक्य नं कालिम्पोङ हे च्वनाः नेपाल भाषा, नेवाः संस्कृति प्रचार प्रसार यायेगु ज्याय् संलग्न जुयाच्वनादीगु दु। आः अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया लसताय् झीगु थःगु हे भाषाया चाहिँ म्ये चिनातःम्ह पति पूर्णमान शाक्ययात श्रद्धाञ्जली देछासें वय्कलं आः चिनाः, वय्कलं लय् तयाः, वय्कलं हालातःगु म्ये न्यने। मातृभाषाया अति ननानं। न्यनादिल अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया लसताय् छपु मांभाय् म्ये। न्यंमि पासापिं, थौं जितः सेखं च्वनाः भचा न्ववायेत मछिं थें मछिं थें जुयाः न्हासं थ्वः सः वःसा, आः छिकपिन्त चाहिँ न्यनेत मछिं फु, अथे जुल धकाः धाःसा क्षमा यानादिसँ। आः वंगु ज्याझ्वलय् वःगुपति चाहिँ स्टिकर छ्वयाहयादीपिनि नां ब्वने। दकलय् न्हापां सुदेश लाकार, कान्छापाया क्वजु, मदनमान राजभण्डारी, राजु सिक्राकार, रवि जोशी, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, रवि जोशी, गीता खड्गी, रत्नमाया घोलु, किरण खड्गी व मुना जोशी खः। वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं सानछोरी शाक्य, सुरज बज्राचार्य, राजभाइ शाक्य, रमेश कपाली, राकेश महर्जन, तुलसी साय्मि, राजवीर डंगोल, रामबाबु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, सुमिला मानन्धर, सुदेश लाकार व नरेश यम श्रेष्ठ खः। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। अथे हे थुगु ग्रुपय् शेयर यानादीम्ह रमेश कपालीजुयात नं सुभाय् देछायाच्वना। आः वंगु ज्याझ्वः न्यनाः वःगु प्रतिक्रिया ब्वने। दकलय् न्हापां मदनमान राजभण्डारीजुं वय्कलं सनाः थें तुं ज्वजलपा तारेमाम, थौं नेपाल संवत् 1145 सिलागाः तृतीया शनिबार सनं 9 खुन्हुया सकसित भिन्तुना धकाः च्वयादीगु दु। थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा, सुभाय्, नमस्कार। आज 2081 फागुन 3 गते शनिबार, फागुन कृष्ण पक्ष तृतीया तिथिको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। श्री माता रानी लक्ष्मीले सबैको कल्याण गरून्। श्री शनीश्वराय नमः धकाः च्वयादीगु दु। थथे हे राजेन्द्र बी श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा शान्तराजु धइथें तुं, बुद्धरत्न जजुं शान्तराज दाइ ज्वजलपा, नेवाः म्युजिक न्हियान्हिथं लोकप्रिय जुजुं वनाच्वंगु दु। अथे जुयाः थुगु ज्याझ्वलय् नेवाः राष्ट्रिय म्ये हाय्काः न्ह्याका बिज्यात धाःसा नेवाःप्रति सम्मान जुइगु जिं ताय्का च्वना धकाः वय्कलं धयादीगु जुल। बुद्धरत्न जजु, जिं चाहिँ नि छिकपिनिगु चाहिँ नि इनाप कथं ज्याझ्वःया दकलय् न्हापां चाहिँ नि छपु राष्ट्रिय म्ये हाय्केगु ज्या यानाच्वनागु दु। थ्व क्रम चाहिँ नि छिसं न्ह्याका हे च्वने। थथे बुद्धरत्नजुं हानं च्वयादीगु दु, तःधिं भिंद्यः जलय् मखु सुनाकोठी धकाः वय्कलं च्वयादीगु। उखुन्हु चाहिँ नि झीसं ज्याझ्वलय् टोखाय् च्वंम्ह भिंद्यः दकलय् तःधिम्ह धइगु खँ नं जूगु खः। वय्कलं चाहिँ नि मेथाय् नं थथे तःधिम्ह भिंद्यः दु ला धकाः च्वयादीगु अन च्वंम्ह राजवीर डंगोलजुं मखु ला। अले जितः छगू कन्फ्युज जूगु खः, थ्व सुनाकोठी खः ला या चाहिँ नि हरसिद्धि जुल ला थें चाहिँ जि कन्फ्युज जूसां नं चाहिँ थ्व हरसिद्धि धकाः धइगु खः। तर हरसिद्धि मखु, सुनाकोठी चाहिँ नि दकलय् तःधिम्हपति, नेपालय् दकलय् तःधिम्ह भिंद्यः चाहिँ नि थापं याःगु जुयाच्वन। थ्व जानकारीया लागि बुद्धरत्न जयात चाहिँ नि सुभाय् बियाच्वना। थथे राजवीर डंगोलजुं च्वयादीगु दु, अतिकं च्वछाये बहःगु नेवाः म्ये नाप देय्‌या बाह्रमासी तजिलजि दुने दुगु इतिहास न्यने दइगु ज्याझ्वःया निंतिं शान्त गुरुजुयात नमन, हार्दिक कृतज्ञ देछाया धकाः वय्कलं च्वयादिल। नाप नापं फागुन 7 गते प्रजातन्त्र दिवसया लसताय् सकल स्वाभिमानी नेपाःमिपिन्त भिन्तुना देछाया। छगू सुचं ब्यागि यानाः टोखाय् संवत् 2065 दँनिसें हरेक फागुन 7 गते जनसाहित्य समाजया ग्वसालय् नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या, जनता म्वाःसा भाषा म्वाइ, आदर्श समाज नीस्वनेया निंतिं जनसाहित्य धइगु नारा थ्वय्काः मदिक्क न्ह्याका वयाच्वनागु दु। थ्व वइगु फागुन 7 गते नं वरिष्ठ साहित्यकार हरिबहादुर श्रेष्ठया मू पानय् 17 क्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक ज्याझ्वः टोखाय् तपलाछि न्हिनय्‌सि 11 ताः ईनिसें बहनिसिया 6 बजे तक जुइत्यंगु सुचं ब्याकाच्वना। नापं थ्व ज्याझ्वलय् सकल साहित्यकार व साहित्य प्रेमीपिन्सं ब्वति कयादीत इनाप यानाच्वना धकाः टोखायाम्ह भाजु राजवीर डंगोलजुं च्वयादीगु जुल। आः थ्व चाहिँ नि प्रजातन्त्र दिवस धाःगु थ्व रेकर्ड यानाच्वनागु थौं 7 गते, फागुनया 7 गते खः, प्रजातन्त्र दिवसया खः। आः थ्व प्रसारण जुइगु चाहिँ नि शनिबार जुयाच्वन। आः 7 गते दिनय् चाहिँ नि अन चाहिँ नि झःझः धाय्‌के चाहिँ नि कार्यक्रम न्ह्याथे जुइ धइगु चाहिँ नि जिं आशा याना। थथे समान्त श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराज दाइ, महाभारतया भिंद्यः व नेवाःतय्‌सं हना वयाच्वंम्ह भिंद्यः छु भिन्नता दु, छकः ध्वाथुइकादीत इनाप दु धकाः चाहिँ नि समान्त श्रेष्ठजुं च्वयादीगु दु। थथे केदार श्रेष्ठजुं थुकथं चाहिँ नि कमेन्ट बियादीगु दु। महाभारतया भिंद्यः खः, नेवाःतय्‌सं हना वयाच्वंम्ह भिंद्यः मेमे जूसां दक्व थाय्‌पिं नेवाःतय्‌सं हनी मखु, अले थीथी थाय् भिंद्यःया उत्पत्ति बाखं नं फरक फरक दु धकाः चाहिँ नि केदार श्रेष्ठजुं स्पष्ट यानादीगु जुल। समान्त श्रेष्ठजु, थ्व छगू चाहिँ नि मनूतय् स्वभाव खः ला, आः पुलां जुलिसे चाहिँ नि खँ गुकथं गय् जुल धइगु चाहिँ नि सीकेत तसकं थाकुइ। छुं चाहिँ नि अके आधिकारिक लेख नं दयाच्वनी मखु, शिलापत्र नं दु दयाच्वनी, गुलिं चाहिँ नि उके स्पष्ट नं जुइ मखु। आः नेवाः समाजय् थौंकन्हय् वयाः चाहिँ नि नेवाःतय्सं पुज्याना वयाच्वंम्ह भिंद्यः, पञ्चपाण्डवया चाहिँ नि दाजुकिजा मध्ये छम्ह भीमसेन धकाः झीसं मानय् याना वयाच्वंगु खः। आः लिपा वयाः चाहिँ नि थन्थाय् वयाः चाहिँ नि नेवाःतय्सं हना वयाच्वंम्ह पञ्चपाण्डवपिं चाहिँ इमि दाजुकिजा मध्ये इमि पति छम्ह भीमसेन मखु, थ्व भिंद्यः खः, थ्व व्यापारीमि द्यः खः। पञ्चपाण्डव धइपिं चाहिँ नि व्यापारीत मखु इपिं, थ्व चाहिँ नि झी नेवाःतय् द्यः खः, थ्व अलगय् द्यः दु, थ्व ल्हासाया व्यापारीयामि पति द्यः धइगु पति चाहिँ नि थ्व किंवदन्ती, थ्व न्हूगु चाहिँ नि विचार पिहां वयाच्वंगु दु ला। थ्व कथं चाहिँ नि केदार श्रेष्ठ च्वं, थ्व महाभारतया भिंद्यः खः धकाः वय्कलं नं धयादिल मखु ला। आः झीसं मखु नं धाये मखु, खः नं धाये मखु, आः थुकिया निष्कर्ष छु खः लिपा झीसं सीका वने ला। थथे बाबु शाक्यजुं ज्वजलपा शान्तराजया न्ह्याइपुगु ज्याझ्वः न्ह्याकादिल, यक्व यक्व सुभाय् दु धकाः चाहिँ नि बाबु शाक्यं चाहिँ नि च्वयादीगु जुल। बाबु शाक्य धइम्ह जिगु त्वालय् च्वंम्ह बाबुराजा शाक्य जुल खनी। बाबुराजा शाक्य, थौं आकाझाकां कमेन्ट ब्वने दयाः चाहिँ नि न्ह्याइपु धाल, लिपा नं थथे कमेन्ट वइदियो आशा याना ला। अले किशोर धुसंजुं, जि ला म्हं फु, छपिन्त म्हं फु जुइ धकाः भलसा कयाः गाबलंनिसें ज्वजलपा यानाच्वना धकाः च्वयादिल। किशोर धुसंजु, म्हं फु धाल, म्हं मफु धाल, सेखं च्वनाच्वंगु दु, न्हासं चाहिँ नि थ्व सः वयाच्वंगु दु, मखु ला। अखें अय्सां चाहिँ नि म्हं फु हे धाये माल का। थथे रामभक्त भौमिजुं च्वयादीगु दु, बांलाःगु म्ये न्यने दयेमा, भिन्तुना शान्तराजजी धकाः च्वयादिल। आः थ्व रामभक्त भौमि धकाः चाहिँ नि व नां वःगु पति ज्या द नेपाल भाषाय् छम्ह न्हापांनिसें च्वइम्ह पति रामभक्त धइम्ह दु, मखु ला, वय्कः नं चाहिँ नि भ्वंतय् च्वंम्ह हे खः। सायद वय्कः हे खः ला या मेपिं खः ला जिं धाये मफुत। जिं चाहिँ नि मनंतुना कथं चाहिँ नि नेपाल भाषा च्वइम्ह पति रामभक्त धइम्ह, थ्व वय्कःया चाहिँ नि रामभक्त भौमि हे जुइमाः धइगु जिं मनंतुना, छिगु कमेन्ट ब्वने दयाः जितः चाहिँ नि न्ह्याइपु धाल। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, रामकृष्ण दुवाल दाइया सलय् थ्वःगु दकलय् न्हापांगु म्ये हायेके न्ह्यः पृष्ठभूमिलय् सिपुनिया बारे छत्वाःचा खँ व राष्ट्रिय प्रजातन्त्रया बारे जानकारी बियाः सुरु जूगु ज्याझ्वः नेवाः म्हिगः 197या प्रस्तुति दकलय् लिपांगु संकिपाया म्ये हायेके न्ह्यः निशा देसारीया सलय् थ्वःगु नेपाली गजल रचनाकार कृष्णहरि बराल एलआईयुगु म्ये सालुगु गाचा प्रस्तुति लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्, जय मांभाय् धकाः चाहिँ नि वय्कलं च्वयादीगु जुल। थथे किरण खड्गीजुं ज्वजलपा दाजु, थौंकन्हय् स्वम्ह प्यम्ह ल्याय्म्हपिन्सं झीगु नेवाः संगीतयात न्हूगु पहः बियाः सकसिगु मन सालीगु नापं झीगु संगीतयात बय्बय् यानाच्वंगु दु। वय्कःपिन्त आपालं आपाः सुभाय्। झी न्ह्याबलें पुलांगु धकाः जक हालाच्वनीबलय् ल्यूने लाः वनीगु, झीसं न्हूगु संगीतयात नं हःपाः व तिबः बीमाः थें ताः। थौं कुमार सागरया म्ये छपु सकल न्यंपिन्त न्यंकाच्वना धकाः चाहिँ नि किरण खड्गीजुं चाहिँ नि च्वयादीगु जुल। किरण खड्गीजु, छिगु चाहिँ नि थ्व बिचाः तसकं मनासिबय् खः। झीसं ई कथं न्ह्याः वने हे माःगु दु, मखु ला। झीसं चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि एकदम बय्बय् जुयाच्वंम्ह नेवाः संगीत क्षेत्रय् नेवाःतय् समाजं पिहां वयाच्वंम्ह कुमार सागर धइगु अभूतपूर्व हे खः, मखु ला। वय्कः थें न्याम्ह पति नेपाल भाषा संगीतय् थुलि चाहिँ नि चलपल दुम्ह, न्हापा न्हापा प्रेम ध्वजपिनिगु राजमति म्ये नं खः, लिपा चाहिँ नि मदन कृष्ण श्रेष्ठपिं नं चाहिँ नि वय्कःपिं नं बय्बय् जूगु खः। आः थौंथाय् वयाः चाहिँ नि वय्कःपिं स्वयाः नं चाहिँ नि यक्व हे चाहिँ नि कुमार सागर चाहिँ नि बय्बय् जुयाच्वंगु धइगु झीगु लागि थ्व गौरवया खँ खः, मखु ला। आः थौंथाय् जिं वय्कःया म्ये हाय्के धकाः, छपु नेपाली म्ये हाय्के धकाः चाहिँ नि जाउँ भने जाउँ धाःगु पति जिं कुतः यानागु खः, हाय्के मफुत का व म्ये। अय्जूगुलिं जिं क्षमा फ्वनाच्वना। आः थ्व धुंकाः रमेश मानन्धरजुं थुकथं च्वयादीगु दु। नेपाल सम्बत 1145 सिलाथ्व पञ्चमी सोमबार 1145/4,2/52। थन 1145 धइगु दँ व 4 धइगु प्यंगूगु ल्याः व 2 धइगु गाःपक्षया ल्याः, अले 5 धइगु थौंया तिथि ल्याः व 2 धइगु थौंया बार खः धकाः वय्कलं जानकारी बियादीगु जुल। रविजुं प्रस्तोता भाजु, नेवाः गजल म्ये नं न्यने दःसा ज्यू धकाः धयादिल। आः थौंकन्हय् त भचा फरमाइस म्ये चाहिँ दिका तयागुलिं थ्व झीसं गजल म्ये इलय् ब्यलय् हाय्का वने। थौं त प्रतिक्रिया क्वचाल। प्रतिक्रिया बियादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। लिपा नं थज्याःगु प्रतिक्रिया वइदियो मनंतुना। आः थ्व नेवाः म्हिगःलय् थौं दक्वसिबय् न्हापां हाय्केत्यनागु म्ये न्यनादिसँ। म्येया लय् आधुनिक पहःया खः, तर म्येगु धाःसा नेवाः संस्कृति नाप स्वाःगु जुयाच्वन। छकः छम्ह नांजाःम्ह साहित्यकारं थथे धाल, गजब खः, म्ह्याय् नं बीमनि, जिलाजं तंचाइ धकाः नं जिलाजं खनाः ग्यायेमाः हं। थ्व खँ जितः नं खः थें ताल ला। म्ह्याय् तंचाःसा ल्याः मदु, जिलाजं तंचाल कि म्ह्याय्‌यात टेन्सन जुइ। थन छम्ह भाजुया थः मय्‌जु तंचायाच्वंगु खने दु, तर भाजुं मय्‌जुयात छ छाय् तंचायेमाःगु? छ तंचायाः जितः अय्‌लाः मत्वंकूसां जिमि सःमांनं जितः माया यानाः अय्‌लाः त्वंकल धकाः मय्‌जुयात घुर्की यंकाच्वंगु दु। म्ये न्यनादिसँ, छ छाय् तंचायेमाःगु दु? छं मत्वंकूसां जिमि ससःमांनं त्वंकल जितः अय्‌लाः। ससःमांनं अन्ति ल्ह्वनाः भपि भपि ताइ। ससः अबु नाप च्वनाः चेष्टा याः वइ। ससःमांया यःम्ह जिलाजं जि हे छम्ह जक दु। ससः अबुयात ल्वःम्ह जिलाजं जि हे छम्ह जक दु। थ्व जुल थौं हाय्‌कात्यनागु म्ये। थ्व म्ये चाहिँ प्रेमराज शाक्यं च्वयाः वय्‌कलं लय् चिनातःगु थ्व म्येया गायक नं प्रेमराज शाक्य हे खः। थ्व म्ये पूर्णरत्न शाक्यं थ्व नेवाः म्युजिकलय् हाय्‌केत छ्वयाहयादीगु खः। प्रेमराज शाक्यया मेगु निपु म्ये नं जिं ल्ययातयागु दु, उगु म्ये नं बुलुं बुलुं हाय्‌केगु जुइ। आः न्यनादिसँ, थ्व छ तंचाय् माःगु मदु, छं मत्वंकूसां जिमि सःमां नं त्वंकल जितः अय्‌लाः धाःगु म्ये। आः थन्थाय् तसकं बय्‌बय् जुयाच्वंम्ह गायक कुमार सागरया छपु बय्‌बय् जूपतिया नेपाली म्ये न्यने, अब जाऊँ भने जाऊँ। कुमार सागरया बाज्या ख्वपय् भजन याइम्ह जुयाच्वन। वय्‌कःया बाज्यापिन्सं त्वालय् भजन याइगु लिच्वः कुमार सागरयात नं लानाच्वंगु जुयाच्वन। थथे बौ बाज्यापिं भजन हाहां वय्‌कःपिनि काय्‌पिं छय्‌पिं नं भजनय् वंवं लिपा नांजाःपिं संगीतकार, गायक जुयावःपिं नेवाः समाजय् यक्व दु। आः थथे लुमंगु नां छगू निसा देसार नं खः। निसा देसार वादेशय् च्वंम्ह खः। अन बज्रबाराही द्यः दु। निसा देसारया कका न्हिं न्हिं तइ थें बज्रबाराहीयाथाय् भजन याः वनीम्ह जुयाच्वन। वय्कः भजनय् साप नां झाःम्ह, बांलाक भजन याये सःम्ह जुयाच्वन। थः कका नाप ल्यूल्यू भजनय् वनीम्ह मचाम्ह निशा देशारकेत नं भजनया लिच्वः लाःगु जुयाच्वन। वय्कलं नं सःथें मसःथें, खःथें मखुथें भजन न्यनेगु हालेगु यानादिल। अन वारिसय् च्वंम्ह पासां कं निशा देशारया कका भजन यायेगुलिइ च्याम्पियनम्ह, व नाप मचाबलय् निशा देशार नाप वं वं म्ये हाले सय्कल। थ्व खँ निशा देशारं छगू एफएमया अन्तर्वार्ताय् नं धयादीगु जिं न्यना। थौं निशा देशारया कका मदये धुंकल। थन थ्व खँ पित हयेगु हुनि छु धाःसा, ख्वप च्यामा सिंहाः त्वालय् च्वंम्ह कुमार सागरया बाज्या नं अन भजनय् वनीम्ह जुयाः कुमार सागरयात नं लिच्वः लाःगु जुयाच्वन। वय्कलं थः बाज्यां भजनय् हालीगु लय् हे ज्वनाः अन थाइगु नेवाःया मौलिक बाजं नं दुथ्याकाः म्ये दय्कादिल। गुगु म्ये थौंकन्हय् तसकं बय्बय् जुयाः नेपाः छगुलिं बय्बय् जुयाच्वंगु दु। उलि जक मखु, भारतीय चाहिँ नि टिभीतय्सं नं चाहिँ नि कुमार सागरया बारे प्रचार प्रसार जुया वयाच्वंगु झीसं न्यना। उखुन्हु तिनि यलय् लाय्कुलिइ कुमार सागरया सांगीतिक ज्याझ्वः न्ह्यात। अन मन्यंक स्वकुमित वयाः तसकं कात्तमत्त काःगुलिं ज्याझ्वः दथुइ हे दिकेमाल। थ्व जुल कुमार सागरया लोकप्रियताया खँ। आः न्यनादिसँ वय्कःया बय्बय् जूगु छपु नेपाली म्ये। थ्व म्ये थौं न्हाचः दुथ्याके मखु धकाः जिं धयागु खः। आः हानं चाहिँ नि दुथ्याकेगु चाहिँ नि बिचाः यानाः माला हयाः थन हाय्के त्यना। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। ल्यासे ल्याय्म्हया बैस धइगु जीवनया बसन्तया ई खः। जीवनय् ताःहाकःगु इलय् थ्वथें न्ह्याइपुगु, यइपुगु, ल्वःवने फुगु, लुमंके बहःगु ई वइ मखु जुइ सायद। उकिं जीवनया बसन्तया इलय् दक्व ल्यासे ल्याय्म्हतय्सं थः म्हगसया जुजु लानित लुमंकाः म्ये च्वइ। थःगु मनया खँ म्ये च्वये मसःसा मेपिन्सं हालातःगु मतिनाया म्ये हालाः मन तयाच्वनी। आः थज्याःगु हे छपु म्ये न्यनादिसँ। गुगु म्ये छम्ह भाजुयात छम्ह मय्जुं लँय् नापलाःबलय् छकः न्हिलाः क्यंबलय् नुगलय् बसन्तया स्वां चकन। जिं छन्त गुबलय्निसें यल जिं मस्यू, उखुन्हु छकः नापलाःबलय् छं न्हिलाः क्यंगु जक जितः लुमं। छंगु झ्याः क्वय् वइबलय् छं इसारा याना हःगु लुमं, तर गुबलय्निसें यल जिं मस्यू जिं छन्त। थुकथं चाहिँ नि म्ये च्वयातःम्ह पति प्रकाशमान सक्व खः। थुके हालातःम्ह दिपेश श्रेष्ठ अब्बाया लयकार, संगीतकार चाहिँ नि मदये धुंकूम्ह विष्णु सक्व जुइमाः। जिं छन्त गुबलय्निसें यल जिं मस्यू जिं छन्त, जिं छन्त गुबलय्निसें यल जिं मस्यू जिं छन्त, जिं छन्त। उखुन्हु छकः नापलाःबलय् छं न्हिलाः क्यंगु जक जितः लुमं। उखुन्हु छकः नापलाःबलय् छं न्हिलाः क्यंगु जक जितः लुमं। छंगु झ्याः क्वय् वयाबलय् नं इसारा याना हःगु नं लुमं, तर गुबलय्निसें यल जिं मस्यू जिं छन्त। गुबलय्निसें यल जिं मस्यू जिं छन्त। गुबलय्निसें यल जिं मस्यू जिं छन्त। येन्‍याबलय् नं पासापिं नाप छं घः चाःहिउ वंगु जितः लुमं। येन्‍याबलय् नं पासापिं नाप छं घः चाःहिउ वंगु जितः लुमं। वंगु मोहनी न्हिला न्हिला छं हुसुलु चुलाच्वंगु नं लुमं। तर गुबलय्‌निसें यल जिं मस्यू जि छन्त। गुबलय्‌निसें यल जिं मस्यू जि छन्त। गुबलय्‌निसें यल जिं मस्यू जि छन्त। उखुन्हु मस्यू छिमि छुकिया पुजा थें कलः ज्वनाः दय्‌के वंगु लुमं। उखुन्हु मस्यू छिमि छुकिया पुजा थें कलः ज्वनाः दय्‌के वंगु लुमं। छम्ह हे द्यः भागि यानाबलय् झी निम्हय्‌सिया छ्यं ल्वाःगु नं लुमं। तर गुबलय्‌निसें यल जिं मस्यू जि छन्त। गुबलय्‌निसें यल जिं मस्यू जि छन्त। गुबलय्‌निसें यल जिं मस्यू जि छन्त। थ्व धुंकाः क्वाः क्वाःगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये भिडियो उखुन्हु तिनि सार्वजनिक जूगु खः। थ्व म्ये थौंया म्ये जुलय् हाय्‌केगु बिचाः यानाः ल्ह्वया नं तयागु खः। तर थ्व म्ये न्यंमि रमेश कपालीजुं छ्वया हयादीगुलिं नं हाय्‌केत तिबः जुल। गुलि हिसि दुम्ह भाजु, गुलि नासलं ल्यूम्ह, साल रे साल जितः, वइगु माया जितः साल रे, जितः स्वयाः न्ह्याः वल, भाजु पश्चिम थानाः जिथाय् वल, पश्चिमया तालय् जि ला प्याखं हुलि वल। थथे धकाः च्वयातःम्ह प्रकाशदीप श्रेष्ठ खः। सः गायिका सृजना श्रेष्ठ, लय्‌तः मणिराजन नकःमि खः। च्वमि प्रकाशदीप श्रेष्ठ तःपुमछि म्येत न्हापा हे सार्वजनिक जुयाच्वने धुंकूगु दु। वय्‌कःया थीथी म्ये मध्ये जेम्स प्रधानं हालातःगु धेधे जुल पासा जि गय् गय् जुल पासा म्ये अप्वःसिनं न्यंगु म्ये खः। आः वय्‌कःया रचनाय् थ्व न्हूगु म्ये पिहां वयाच्वंगु दु। थथे हे गायिका सृजना श्रेष्ठ नं प्रकाशदीप श्रेष्ठया नाप नापं पिलु वःम्ह गायिका खः। वय्‌कःया म्येचाः नाप तःपुमछि हे पिहां वये धुंकूगु दु। जि लुमंगु पाय्‌छि जूसा सृजना श्रेष्ठ प्रकाशदीपजुया केहेँ मय्‌जु खः। लय्‌मि मणिराजन नकःमिया बारे उलि धयाच्वने माःगु ला मखुत। वय्‌कः न्हापांनिसें बय्‌बय् जुयाच्वंम्ह नेवाः पहलं लय् तइम्ह संगीतकःमि कथं झीसं म्हस्यू। थ्व म्ये नं अथे हे नेवाः बाजं दुथ्यकाः नेवाः लोक पहलं संगीतबद्ध यानातःगु म्ये खः। मणिराजन नकःमिया लजगाः धइगु रेडियो नेपालय् खः, अन वय्‌कलं तबला थानादी। थौंकन्हय् वय्‌कः अधिकृत पदय् बढुवा जूगु खँ वय्‌कलं सायद 2 दँ न्ह्यः जितः कनादीगु खः। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। छपु हिन्दी फिल्मया म्येयात नेवाः म्येगुलय् छम्ह नेवालं हालातःगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये मेरे सनम नांगु हिन्दी फिल्मया म्ये खः। थ्वया संगीतकार ओपी नय्यर खः। ओपी नय्यरया अप्वः म्ये पश्चिम शैलीया लय् जुयाच्वनी। हाय्‌कातःगु म्येया बोल थुकथं दु। मुसुं न्हिलाः स्वल जितः, जिं नं वयात स्वयाच्वना। लिफः लिफः स्वयावन, जिं नं वयात स्वयाच्वना। मिखा मकंसे दः वं क्यं वल, जुरुजारु दनाः स्वयां जिं छुं मखं। उबलय् निसें चच्छि चच्छि न्ह्यः म्वः, सुयात जिं कने सुयात धाये। थ्व म्ये म्येगु चिनातःगु बांलाः, बलजफ्ती मजू, खुसिया लः थें सर्र न्ह्याः। म्ये च्वमिया नां अपाय्‌सकं न्यने मदुसां वय्‌कःया च्वसाय् छम्ह सफल च्वमिया चिं दु। नापं वय्‌कःया हाःपः नं बांलाः जू। वय्‌कःयापाखें मेमेगु नं म्ये पिहां वःसा नेवाः ख्यलय् फाइदा हे जुइ। थ्व म्ये च्वमि गायक प्रेमराज शाक्य खः। थ्व म्ये हाय्‌केत पूर्णरत्न शाक्यं छ्वयाहःगु खः। आः छपु ज्वःमि न्यने। मन जिगु ब्वयाच्वन पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। थ्व म्ये हालातःपिं डबल शाक्य व दीपा महर्जन खः। संगीत तयातःम्ह डबल शाक्य जुल, अले म्ये च्वयातःम्ह सुधीर ख्वबि। लय्‌ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे, म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। मन जिगु याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखल लसता थ्व नुगःचुइ। याकःचा वनाच्वना जीवन लँपुइ, मतिना जःखल लसता थ्व नुगःचुइ। आला प्याखं हुले जीवन दबुली, छन्त बीगु मन जुल जोबन छगुली। झीगु थ्व जीवन न्ह्यइपुगु जीवन, मतिनाके बेह्वल यइपुगु जीवन। मन जिगु ब्वयाच्वना पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। पंगः न्ह्यागु वःसां चिका न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिनाच्वने सदां। ओ, पंगः न्ह्यागु वःसां चिका न्ह्याः वने सदां, मतिनाया सागरय् दुबिनाच्वने सदां। ज्वने धुनागु थ्व ल्हाः गुबलें जिं त्वःते मखु, थ्व ज्यान छंगु जुल मेपिन्त बी मखु। मतिनाया यइपुगु झीगु संसार दुने, नुगः स्वां ह्वय्‌क हे जीवन हनावने। मन जिगु ब्वयाच्वना पंक्षी थें सर्गतय्, स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। लय्‌ताल जिगु नं थ्व जीवन न्ह्यइपुसे, म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। स्वां थें ह्वल जब छ जिगु नुगलय्। म्हिगः तक म्हइपुगु ई थौं यइपुसे। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपतय् ल्यं दनिगु छत्वाःचा इलय् कुमार सागरया बारे चाहिँ नि वय्‌कःया म्हुतुं छत्वाःचा न्यनादिसँ। अले वय्‌कःया थ्व छत्वाःचा सिधल ला थौंया ज्याझ्वः सिधल, अले थौंत जितः बिदा बियादिसँ, थौंत बाय्, लिपा हानं नापलाये। मेरो पुरा नाम चाहिँ सिद्धि सागर प्रजापति हो। यो नाम चाहिँ मेरो बाजेसँग जोडेर मेरो आमा बाबाले राखिएको होला सायद। किनभने मैले किन मेरो बाजेलाई चिनाउँदैछु भन्दाखेरि चाहिँ, म यो फिल्डमा अहिले छु, होइन? त्यसमा चाहिँ सायद मेरो बाजेकै केही गुण हुनुपर्छ जस्तो लाग्छ, किनभने मेरो बाजे चाहिँ भजनहरूमा आबद्ध थियो पहिलेदेखि। अनि उहाँले चाहिँ खिङ भन्ने इन्स्ट्रुमेन्ट बजाउनुहुन्थ्यो पहिला। अनि मेरो मम्मीले चाहिँ भजन जा भन्थ्यो क्या पहिलादेखि, बच्चा बेलादेखि त्यो। अनि सानो बेलादेखिको कुरा हो, होइन, सुनाइदिन्छु। म चाहिँ पहिलादेखि अलि पढ्नलाई चाहिँ म नरुचाउने मान्छे पहिलादेखि नै, पढ्थेँ मेरो हिसाबमा, होइन। अनि पहिलादेखि मेरो घरमा चाहिँ पढाइ सबैभन्दा बढी इम्पोर्टेन्ट मानिन्थ्यो।